रामकृष्णहरी या भागात श्री अष्टोत्तर अष्टोत्तरशतनामावली बघणार आहोत तर ती तुम्ही ऐका किंवा म्हणा ओम विघ्ननाशाय नम ओम विश्ववरदाय नम ओम विश्वचक्षुषे नम ओम जगत्प्रभवे नम ॐ हिरण्यरूपाय नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ ज्ञानरूपाय नमः ॐ जगत्रायाय नमः ॐ उध्वरीतसे नमः ॐ महाभाववे नमः ॐ अमेयाय नमः ॐ अमीतविक्रमाय नमः ॐ वेदविद्याय नमः ॐ महाकालाय नमः ॐ विद्यानिधये नमः ॐ अनामयाय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ सर्वगाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ गजास्याय नमः ॐ चित्तेश्वराय नमः ॐ विगतज्वाराय नमः ॐ विश्वमूर्तये नमः ॐ अमेयात्मने नमः ॐ विश्वाधाराय नमः ॐ सनातनाय नमः ॐ सा सामगाय नम ओं प्रियाय नम ओं मंत्रीनो नम ओं नमः नम ओं नमः नम ओं समस्तसाक्षिण नम ओं निर्द्वाय नम ओं निर्लोकाय नम ओं अमोघ विक्रमा नम ओं निर्मलाय नम ओं पुण्याय नम ओं कामदा नम ॐ कान्तिदाय नमः ॐ कामरूपेणे नमः ॐ कामकौशिने नमः ॐ कमलाक्षाय नमः ॐ गजाननाय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ शर्मदाय नमः ॐ मूषकादीपवाहनाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ दीर्घतुण्डाय नमः ॐ श्रीपतये नमः ॐ अनन्ताय नमः ॐ मोहरवर्जिताय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ शुरुपकर्णाय नमः ॐ परमाय नमः ॐ योगीशाय नमः ॐ योगधाम्ने नमः ॐ उमासूताय नमः ॐ आपद्वन्त्रे नमः ॐ एकदन्ताय नमः ओम महाग्रीवाय नमः ओम शरण्याय नमः ओम सिद्धसेनाय नमः ओम सिद्धवेदा नमः ओम करुणा नमः ओम सिद्धये नमः ओम भगवते नमः ओम अव्यग्रा नमः ओम विकटाय नमः ओम कपीलाय नमः ओम ढुंडिराजा नमः ओम उग्रा नमः ओम भीमोदराय नमः ॐ शोभाय नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ गणेशाय नमः ॐ गणाराध्याय नमः ॐ गणानायकाय नमः ॐ ज्योतिस्वरूपाय नमः ॐ भूतात्मने नमः ॐ धूम्रकेतवे नमः ॐ अनुकूलाय नमः ॐ कुमारगौरवे नमः ॐ आनन्दाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ वेदस्तुताय नमः ॐ नागयज्ञोपवीतीने नमः ॐ दुर्धार्षाय नमः ॐ दुर्वाङ्कूरप्रियाय नमः ॐ भालचन्द्राय नमः ॐ विश्वधात्रे नमः ॐ शिवपुत्राय नमः ॐ विनाका विनायकाय नमः ॐ लीलासेविताय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ परमसुन्दराय नमः ॐ विघ्नातकाय नमः ॐ सिन्दूरवदनाय नमः ॐ नित्याय नमः ॐ वैभवे नमः ॐ प्रथमपूजिताय नमः ॐ दिव्यपादाब्जाय नमः ॐ भक्तमन्दराय नमः ॐ शूरमहाय नमः ॐ रत्नसिंहासनाय नमः ॐ मणिकुण्डलीमण्डिताय नमः ॐ भक्तकल्याणाय नमः ॐ कल्याणगुरवे नमः ॐ महागणपतेय नमः ॐ महागणपतेय नमः ॐ महागणपतेय नमः इति श्रीगणेश अष्टोत्तरशतनामावली रामकृष्णहरे